जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ी बहिनी के ब्लॉग में आप मन के स्वागत है। बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम। छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आप मन के अब्बड़ सारा कमेंट आ रहिस हे कि ओ भैया भाभी मन के दोबारा शादी काबर होइस हे, इंस्टाग्राम में लइका होके भी काबर शादी होइस हे, ऐसे करके अब्बड़ पूछत रहे हो आप मन हा। अउ एला मत समझो कि लइका लइका नो हरे। लइका है। ये दीदी के लइका हरे। अउ देखा टेंशन। तो संगवारी हो, आज हमन वो आंसर देवत हवन, काबर होथे, काबर होथे, तो आप मन अब्बड़ पूछत रहे हो, इंस्टाग्राम मन में भी पूछत रहे हो, डालत रहे त हमन हा ऐसे करके। तो अब हम आंसर बताबो हमन, तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, वो मन आर्य समाज में शादी करे रहिस हे। अउ हमर समाज के ए नियम हे कि मतलब कि ओमन हा, हमन हा सिंह साहू हन, ओ भाभी आए, ओ छेरिया साहू। छेरिया साहू हे, साहू हे, लेकिन वो छेरिया साहू हे। तो हमर समाज के नियम हे कि साहू साहू ही शादी करथे, कोई छेरिया, कोई कोसरिया उसरिया शादी नहीं करे। गोत्र भले अलग गोत्र रहे। बस अलग अलग होथे, अउ एके जैसे तब भाई बहिनी हो जाथे, तो एकरे कारण हमर में मतलब हरदिया साहू संग ही शादी करथे। अउ समाज में मिलिस ओमन ह, तन फिर थोड़ा दिन के बाद ना, का बोलथे, ओकर मन के एक साल में नहीं मिलिस हवे, क्योंकि 5 साल में मिलिस हे। हाँ, क्योंकि ना ओ समय ये नहीं रहिस हवे कि जल्दी मिलना है, हाँ। ऐसे करके, तन फिर जल्दी मिलना है करके नहीं, जल्दी नहीं मिलना है करके ओ समय एकदम वो चिल्लात रहिस। ऐसे भी है ना कि हर झन साहा समझ जाथे कि मिलात तो है, हाँ। का है करके ना ला लेथे, ओकर कारण नहीं मिलात रहिस हे। तो लेट से मिलाइस हे। लेट से मिलाइस हवे, तो ओकर मन के शादी मतलब बच्चा उच्चा हो गइस हवे, तब शादी होइस हवे। अब शादी ना बोले रहिस घर वाले मन ह ऐसने अलवा जलवा करबो, अउ तो हमर मन के कारण अतना स्पेशल हो गया ओकर शादी ह। अउ ऐसे नहीं होए, मतलब कि हमर घर के बड़े मन के कहना ये रहिस हे कि तेल हरदी नहीं चढ़े जब तक, तब तक शादी नहीं मानी। ऐसे ओकर कारण ओकर मन के तेल वेल हरदी सब चढ़ाए अपन, अउ कोई ज्यादा मन ला नहीं पूछे रहे अपन, अउ भाभी ओकर मम्मी मन ला पूछे रहे अपन, अउ बड़े मम्मी ओकर मम्मी मन ला पूछे रहे अपन, अउ बुआ मन, बुआ मन बस, अउ दीदी मन बस। अउ ज्यादा कोई नहीं। कोनो नहीं पूछे। अउ हमन तो ऐसे भी घर में बहुत बहुत ज्यादा ये नहीं करे सकते, पब्लिक ज्यादा दिख जाथे। बस बस यही है। यही बात है। अउ बार बार मैसेज मत करू, कमेंट मत करू कि ओ भाभी मन के काबर दोबारा शादी होइस, काबर दोबारा शादी होइस हे। हमू मन ला अच्छा नहीं लगे बार बार बोले पर, एकर कारण एक ठन वीडियो बना देबो करके सोचे हन। अउ मया दुलार देते रहो, अउ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करू। अउ अच्छा लगिस होही त लाइक कमेंट सब्सक्राइब करना झन भुलाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।